नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने जमाने री, पुराने समय री एक कोई बात सुणावां। जिण टाइम रे मो राजाशाही राज हो और गांव रे मो पंच पंचायती करता और मोटा मोटा शहर होता, नगर होता, उठे राजा रे दरबार में लोगों ने न्याय मिलतो। उण जमाने री कोई एक बात है, गांव रे मो एक पंच थापल कियो, अमरोबा नोम रा। तो आज की बात है, इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। देखो, एक सुणियोड़ी कोई बात है। अबे। पुराने जमाने रे मो गांवड़िया गांव होता नी। अरे। उठे जो गांव रे मो सलतो फिरतो मिनख होतो नी। हाँ। वो है जको पंच पंचायती करता। अबे। एन लोगों ने जको न्याय देता, न लोगों रे आपस में कोई लड़ जाता तो बोरे राजीपो करा देता। अरे। जो मोटा मोटा कोई शहर होता, नगर होता, उठे तो राजा राज करता। अबे। एन वारा न्याय तो पछे राजा रे कसेड़ी में ही होता। आजकल ही है गांव रे मो निवड़े जेड़े गांव में निवड़े, नहीं तो हमें तो कई है कि गांव गांव रे मो थाना थपोना बन गया। अरे। लोग ठेठ कोर्ट तक पूग जावे। अबे। और जो छोटी सी तिनके जित्ती लड़ाई वे उणने महाभारत करन छोड़ दे, आखी उम्र उण केस रे मो पेशियों रे मो फिरता रे। अरे। और जिण समय रे मो राजाशाही राज होतो, उण टाइम में कई होतो, एक घाव न दो बांड, हाथों हाथ उणरो फैसलो कर देता। अरे। कोई केड़ो न्याय होतो तो वो अटक जातो, बाकी घणकरा न्याय तो हाथों हाथ ही राजा कर देता, न राजा रे फैसले ने कोई बदलने री हिम्मत नहीं होती। अरे। तो आज जो अभी वो जो बात करो नी, अबे। वा बात ही इणी आधार माते है कि राजा फैसलो कियो न फिर भी वो फैसलो बदल गयो, और वो फैसलो एकदम बदलियो, वो जो राजा नी बा बात समझ में नहीं आई। अरे। कोई गांव रे मो पहला री टेम रे मो एक अमरोबा नाम रा कोई आदमी रहता। अरे। अमरोबा नाम रा कोई आदमी रहता, गांव रे मो बुजुर्ग व्यक्ति हा। अबे। इयां तो बूढ़ा घणा ही हा। अरे। के नी गांव रे मो 80 वर, 90 वर, 100 वर ले ले। अबे। पर कदी मिनखों रे मो जावे ही नी। अबे। घर छोड़न बारे जावे नी, तो पछे मिनख बनने में कोई सार नी रियो। अरे। तो कई है कि अमरोबा मिनखों रे मो जावता। अबे। एन कोई छोटो मोटो काम होतो तो मिनख ही वने अमरोबा ने बुलावता। अरे। तो यूं करते करते कईक दिन वर्तमान बीता है। अबे। गांव रे मो कई है कि अमरोबा री बहुत ही है जो ज्यादा व्याख्या फैल गई। अरे। छोटो मोटो कोई एडो करता तो ही बुलावता, अमरोबा ने बुलाओ। अरे। कोई ब्याव बदाण होतो तो अमरोबा ने बुलाओ। अरे। छोटी मोटी कोई लड़ाई झगड़ो टंटो हो जातो नी, अबे। तो हेंगू पहला अमरोबा ने बुलावता, क्योंकि वो गांव रा जका मिनख हा नी, अबे। वोने अमरोबा माते पूरो विश्वास हो। अरे। पैठ ही। नहीं तो देखो, एक दो दिन पहला एक कोई वीडियो वायरल होयो। अबे। उण वीडियो में केवड़ो कि भाई पंच तीन प्रकार रा वे। अरे। देखो, आ एक सुणियोड़ी बात आपने सुणावां कि भाई पंच तीन प्रकार रा वे, एक तो वे पंच राणा, अरे। एक वे पंच काणा, अबे। और एक पंच वे धूड़ खाणा। अरे। एक उण कोई व्यक्ति लिखियो अबे। कि भाई वो वे कहे कि डर किने है? अबे। पुलिस आवे जणो हेंगू पहला कुण दौड़े? सोर वे जको। अरे। हाउकार ने कोई बात रो डर कोनी, क्योंकि उणने मन रे मो भय है ही नहीं, उण गलत काम करियो नहीं। अबे। तो पंच राणा किने के, जको खुद री रोटी खान जावे। अबे। एन पराये घर अगर कोई हेलो कर दे एन पंचायती करने जावे। अबे। तो उणो न्याय दूध रो दूध पानी रो पानी करे। अरे। कोई पार्टी कनु कोई प्रकार री रिश्वत नी मांगे। अबे। और न है जको कदई वार कनु फालतू री सेवा करावे न अनुचित कोई मांग करे। अरे। और एक वे पंच काणा, मिनखों ने बुलावे। अरे। वे मिनखों रे मों बैठा रे और थोड़ो बहुत 5-25 रो लालच बतावे, एन आंख रो इशारो देन झट देतोणी अड़ने देणो सपोर्ट जको अड़ने फुर जावे। अरे। और आपरे सपोर्ट ऊं बा पंचायती कर ले और न्याय तो धर्या रेवे। अबे। और वारे ढूके जेड़ी पंचायती कर उठ जावे। अरे। अब भले ही गुनेगार नी वेती उणने गुनेगार ठहरावणो बोरे हाथ में। अबे। वे पंच काणा और एक वे पंच धूड़ खाणा। अरे। अब धूड़ खाणो क्यों कह्यो? अबे। के जावे तो पंच पंचायती करने। अबे। दो ही पार्टी कनूं रिश्वत ले। अरे। और जेब हेंठा भरे। अबे। दोनों पार्टियों कने रिश्वत लेन जेब हेंठा भरे और पसे जको उणने के धूड़ धोणी न धक्का पाणी। अबे। एन उठे जको रेलियो बेलियो करन पंचायती री धूड़ उड़ान आ जावे। अरे। पसे बे जिंदगी भर मिनखों लारे फरे, पण वारे न्याय है जको बैठे आप ही कोनी। अबे। तो आ तो कोई मिनख बात करी, कोई है जको किणी बुरी लागे तो आप बुरी मत मानजो, क्योंकि आ सुणियोड़ी बात आपने बताई है। तो अमरोबा गांव रे मों एड़ा मानीजेड़ा पंच हा, वो पंच राणा के जगह वे हा। अरे। एक राजा रे जेड़ो वे जको न्याय करता। अबे। अब गांव रे मों कोई भलो आदमी वे न भलो काम करतो वे नी। अबे। हरेक मिनख ने वो मिनख हकरो लागे। अरे। और मोड़ो काम करी तो कोई न कोई तो उणने कह दे। अबे। अब अमरोबा री जकी बा व्याख्या ही होळे, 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 होळे राजा रे दरबार तक पूगी। अरे। अब राजा रे दरबार तक पूगी, राजा मन में विचार देख्यो रे, एड़ो गांव रे मों अमरोबा नोम रा न एड़ो केड़ो न्याय करे, बुलाओ अठे। अबे। देखो अमरोबा ने, केड़ाक मिनख है। अरे। तो राजा कोई मिनख रे हाथे हमासार भेज्यो। अबे। कह्यो भाई, अमरोबा नाम रा कुण व्यक्ति है जको ने राजा बुलाया। बुलावे। तो अमरोबा देख्यो भाई, राजा बुलाया तो आपे तो कोई गुनो कियो नी। अबे। किणी रिश्वत खाती नी। अरे। किणी है जको धोखो, किणी में विश्वासघात कियो नी। अरे। आपे क्यों डरो राजा रे दरबार में जाता? अबे। अमरोबा है जको उठो रवाना होया। अरे। सीधा राजा रे दरबार रे मों गया। अरे। राजा रे दरबार रे मों गया अन उठे जान प्रणाम किया अन राजा कह्यो, आपरो नाम? के मारो नाम अमरो है। अरे। गांव रे मों मने अमरोबा के। अबे। अब अमरोबा री उम्र किती? 45-50 साल री लगभग उम्र ही। अबे। अधेड़ उम्र रा व्यक्ति हा, माथे रे मों आधा धोळा बाल हा। अबे। एन इयो बॉडी में तो ठीक ठाक लागे हा के भाई, ये जको मोटियार टाइप ही लागे हा। अरे। क्योंकि खाण पीण हकरो हो, खेती बाड़ी हकरी करता, घर में धीणो धापो हो, कोई बात री कहीं कमी ही कोनी। ही कोनी। अब अमरोबा उठे गया न राजा बात करी, आप तो गांव रे में बहुत ही अच्छो न्याय करो, मैं आपरी न्याय री व्याख्या हुणी है। अबे। प्रशंसा हुणी है, लोग खूब आपरी प्रशंसा करे। अरे। तो अमरोबा कह्यो, महाराज, बस आ ईश्वर री देन है। हाँ। और मैं ईश्वर हूँ दिन प्रतिदिन आ ई है जको पुकार करूँ, मारे हूँ, मन हूँ, वसन हूँ, कर्म हूँ किणने बुरो नी होणो चाहिए। अरे। मैं नी चाहूँ कि मारे हूँ किणने बुरो वे, किणने दिल रे माथे ठेस पहुंचे। अरे। राजा अमरोबा रा हाव भाव देख्या अन राजा अमरोबा ने कह्यो, इयो करो, आप है जको अठे मारे दरबार रे मों सलाहकार रूप में अठे नियुक्त हो जाओ। अबे। और कोई एड़ा न्याय करणा वे तो थे अठे ही कर लीजो। अरे। मारे दरबार में बहुत बड़ो पद खाली है। हाँ। और आप सलाहकार रो, अठे ही है जको बैठा मौज करो। अबे। अब राजा ही तो बड़ो ऑफर दियो, अमरोबा री योग्यता देख। हाँ। और अमरोबा राजा ने कह्यो, मैं तो राजी खुशी घणी रूं महाराज, आप मने राखो, मैं रूं क्यों कोनी? अबे। मैं तो बिल्कुल रहण तैयार हूँ। तो उठे अमरोबा है जको राजा रे दरबार रे मों नौकरी करण लाग गया। अरे। अब उण राजा रे दरबार रे मों एक जो कोई मंत्री हो। अबे। वो मंत्री कहूँ एक अमरोबा रे गांव रो हो। अबे। जको मिनख कोई मिनख को ईर्ष्या करी नी। हाँ। तो वो शब्द बारे तो को आवण दे नी। अबे। पर मन ही मन है जको ईर्ष्या करी नी, कदी कदी वो आकर बिल्कुल कहीजी। अबे। क्योंकि वो सदैव आकर मों रह कोनी। हाँ। और वो बोली जणो ठा पड़ जाए कि इणे मन रे मों कितो दालदर भरियोड़ो है। अरे। वो जको राजा रो मंत्री हो नी। हाँ। वो अमरोबा रे गांव रो हो, पण अमरोबा ने वो हावळ ओळखे हो कोनी। अरे। अब अमरे बा री उम्र रो हो, पण कदी अमरे बा रे घरे गयो नी, अमरे बा ने कदी उण ओळख्या नी। हाँ। एन आपरे गांव रो एक आदमी ने आवतो देखन मन रे मों ईर्ष्या हुई, ओ आदमी अगर अठे कई दिन रियो तो अपणा पग काट देई। अरे। अपणा पता काट देई, पछे राजा आपां ने जको कम जोणी, अमरे बा ने हला जोणी। हला जोणी। तो इयों करो कि समय रहते अन अमरो बा ने अठूं निकाल दो, बाहर काढ दो। अरे। पछे आपे आराम में रेवो, राजा अपणो मन राखी। इयों करन दिन और रात वो मंत्री है जको अमरे बा ऊं ईर्ष्या करण लागो। अरे। अब वो अमरे बा ऊं ईर्ष्या करण लागो, ईर्ष्या करतो, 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 करतो महीनो होयो, 2 महीना होया। अब वो इयों ही ढूंढे कदी है जको राजा ने इण बात रो एहसास करावां, अमरे बा रे प्रति राजा रे मन रे मों, आप जाणो, घृणा पैदा करो। अरे। यानी अविश्वास पैदा करो, ओ वाकई में विश्वासू आदमी है कोनी। तो इण वास्ते अमरो बा एक दिन कठी बारे गियोड़ा। हवे। अणे जको मंत्री राजा हूँ कोई बात छेड़ी, राजा हूँ बातचीत शुरू करी। अरे। और बातचीत शुरू करते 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 राजा ने कोई मार्ग बतावणो शुरू कियो कि आप राजा हो, आप तो सदैव हावचेत रहणो चाहिए, कोई मिनख काळजे में बड़ बात ले ले, कदी धोखो भी कर दे, यूं अण तरीके री कोई बातों, उल्टी सीधी बातों करणी शुरू करी। अरे। और राजा तो राजा हा, समझता देर नी करी। हवे। के मंत्री, सीधी सीधी बात करो, घुमाओ मती, आपरो इशारो किणी ओर, सीधो को। के महाराज, म्हारो इशारो तो अमरे बा हमें। अरे। आप उण आदमी ने जाणो नी, पेसोणो नी, वो आदमी एक दिन थारे मों धोखो करी। अरे। हैं? वो आदमी थारे मों एक दिन धोखो करी। और धोखो ही बहुत बड़ो करेला। हवे। इण वास्ते म्हारो कहणो मानो तो समय रहते इण आदमी ने तू बाहर काढ दो। हवे। या तो इने बाहर काढ दो, या पछे इने जको अठे कोई नौकरी लगा दो। अरे। धंधे लगा दो, आपरो सलाहकार रहणे लायक है कोनी वो आदमी। हवे। इतनी बात करी, राजा ही मन में विचार देख्यो, मंत्री झूठ भी बोल सके, हो सके मंत्री मन में ईर्ष्या रा भाव है। अरे। और हासा भी हो सके। राजा मंत्री ने कह्यो, मंत्री, आ बात आप पहली बार करी है। अरे। इण वास्ते अमरे बा रे मों कऊं अवगुण है। अरे। और किण जगह है जको ए धोखो म्हारे में कर सके, इण में अवगुण कई है? अरे। वे अवगुण साबित करो, नहीं तो नी आठ पौर होते ही आपने जको घाणी रे मों ऊंधा पील दूं, ध्यान राखजो। अरे। मंत्री जी कहे, बिल्कुल, मैं आपने बताऊं कि इण में अवगुण कई है। अब अमरो बा जिण समय रे मों राजा रे दरबार में आया नी, हाँ। उण टाइम में राजा एक अमरो बा ने कोई है जको सादर ओढ़ावणी रूप में करी। अरे। वा सादर कऊं है, सादर चारों ओर चार ही पल्ला रे माथे जको हीरा जड़ियोड़ा, हीरा मोती। हवे। हीरा मोती माथे जड़ियोड़ा अन बा सादर करी जणो घणी ईर्ष्या तो मंत्री ने उण सादर हुई। हवे। आज तो आ सादर भेंट करी है, काले तो राजा भळे कई दे देई। अरे। अन आपे कई बरों नौकरी करो न राजा अपणे माथे बिल्कुल कम ध्यान दियो है। अरे। अन अण आदमी माथे तो ध्यान देण मतलब ओ है कि ओ आदमी राजा हूँ धोखो करे कि नी करे, पण अण आदमी रहणे हूँ अपणे हाथे बहुत बड़ो धोखो वे। धोखो वे। वे सब आपरो मार्ग साफ करण हारू राजा ने आ बात करी। अरे। और राजा चेतावनी दीनी के आठ पौरूं ओ कई है जको म्हारे प्रति एड़ो है जको षड्यंत्र रचे, मने उणी जाणकारी देणी पड़ी, इण मों अवगुण कई है बे मने बतावणा पड़ी। अरे। तो अमरे बा ने वा सादर करी, जकी अमरे बा कऊं कीनो के आपरे घरे पूगती कर दी। हवे। अमरे बा वा सादर घरे पूगती करी, अड़ने ओ मंत्री सीधो घरे गयो। हवे। और घरे जान मोळो मोळो बैठो। अरे। मन में विचार देख्यो भाई, आपे राजा ने कहन तो आया रा, पण आपे तो मौत ने बुलावो दे दियो। अरे। अपणी तो में आठ पौरों आई मौत। मौत। क्योंकि अमरे बा रे मों अवगुण कई है, वे तो आपने ठा ई कोनी। अरे। आपे तो इण आदमी ने असली, हकरा ओळखो ही कोनी। हवे। एन आपे तो अपणे मन रे मों जको ईर्ष्या रो भाव हो, वो प्रकट कियो। अरे। राजा आठ पौरों आपने मारी जके में कोई फर्क है कोनी। है। अब उण गांव रे मों कई है कि एक कोई ठगणी रहती। अरे। ठगणी स्त्री रहती, वा किने ध्यान हो, गांव रे मों अमुक लोगों ने इण बात रो पतो हो। अरे। तो उण अमुक लोगों रे मों वो मंत्री भी आवतो। अरे। मंत्री ने इण बात रो पक्को ध्यान हो कि आपणे गांव रे मों एक ठगणी स्त्री रे। अरे। वा ठगणी स्त्री कऊं करती, गांव रे मों कोई छोरियों करती, ठगी करती नी। हवे। कुछ है जको हफ्तो उण मंत्री ने बा दिया करती। अरे। तो मंत्री रे न उण ठगणी स्त्री रे आपस रे में थोड़ी दोस्ती ही। अरे। दोस्ती मतलब बे धन री है जको लेण देण करता। अरे। अब मंत्री कऊं कीनो के आपरे आदमी भेजियो ने उण ठगणी स्त्री ने आपरे घरे बुलाई। अबे। उण कह्यो, मंत्री साहब, आज है जको आप मने बुलावणे रो कष्ट कियो, बोलो म्हारे वास्ते कईं हुक्म है, आदेश है? अरे। मंत्री कहे, बीजो तो कईं कोनी, मैं राजा ने कोई बात करी न राजा है जको आठ पोरों मने मारणे रो आदेश दे दियो। अबे। और अमरोबा नाम रो कोई व्यक्ति है, उणने राजा रे प्रति जो अविश्वास पैदा करणो और उण व्यक्ति ने बाहर काढणो। अरे। उण हिसाब में बात तो कर दी, पण म्हारे कने एड़ा कोई सबूत नहीं है। अबे। अब उण ठगणी कऊं कीनो, उण मंत्री ने पूरो भरोसो दियो। अरे। कि आप होस मत करो, म्हारे हर कार्य रे मों आप म्हारी सहायता करो। अरे। तो आपरे मों अबकी पड़ी है नी, अबे। तो मैं आपरो सहयोग जरूर करूं। अरे। कोई प्रकार री आप चिंता करो ही मती। अरे। अब वा ठगणी जकी बा आकाश रा तारा तोड़ लेन आवे। अबे। एर आंख्यां रे मों काजळ चुरा ले, होमले ने ठा को पण दे। अबे। अब है जको ठगणी उठूं रवाने हुई, बेवती, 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 बेवती सीधी अमरोबा रे जको घरां में रवाना हुई। अरे। अब है जको अमरोबा ने उठे गांव चौधरी बणावड़ा। अबे। अमरोबा है जको बहुत बड़ा गांव रे मों पंच हा। अबे। अन राजा वोने आपरे दरबार रे मों बैठने रो अधिकार दियो, वोने जको मौको दियो। अबे। तो गांव री तो बहुत ही अच्छी है जको गांव रे मों उणे मों चर्चा होण लागी। अरे। अमरोबा री। अमरोबा रे उठे बा रवाने होण ढूकी, अमरोबा रे गेट रे माथे गी। गेट रे माथे अमरोबा रे खेत करता जका हाळी हा। अरे। वे जको आडा फरन कह्यो, आप हिदुर जाओ? किने, उण ठगणी बुढ़िया ने कह्यो। अबे। कह्यो, मैं घरे जाऊं अमरोबा रे उठे। क्यों? कि अमरोबा रो कोई संदेश लेन आई हूं, जको अमरोबा रे घराळी ने मैं कहूं। अरे। तो उण हाळी कह्यो, थे ठहरो, मैं पहला वोने कह न आऊं, वे कठे, हेलो करूं वोने। अरे। तो आ बुढ़िया कऊं एक जबरदस्ती है जको मों जावण ढूकी। आप जाणो भले ही दो जणा सो होता। अरे। अगर एक जणे री लड़ाई तेवड़ियोड़ी है नी, अबे। तो वो एक जणो ही लड़ाई हुरू तो कर सके। अबे। हाँ, होमलो जवाब में कुछ नी कहवे, तो एक जणे ने थाकणो तो पड़े, पर वो लड़ाई री शुरुआत जरूर कर सके, वो बीज बो सके। अरे। एन झाड़को ही ऊभो वे, उणे हाथे माडी है जको माथा भसीड़ी तो झाड़के रे तो कऊं ठा कीं कोनी वे। अबे। पण माथा भसीड़ी उणे तो माथे में खून आवणो ही जे। अरे। आ बुढ़िया जबरदस्ती उण जको वो हाळी हो नी अमरोबा रे। अबे। उण हाळी हूं है जको अळूझ गी। वो नाम ही नी ले, वो के माताजी आप यूं मत करो, मैं हमार हेलो कर न आऊं, थारे जाणो जाओ परा। बा तो है जको उण हाथे लड़ाई करणी शुरू कर दी। अरे। लड़ाई करणी शुरू करी, थोड़ी देर जो जमी माथे पड़ी, जोर जोर हूं है जको रोवण ढूकी। अरे। रोवण ढूकी न बा अमरोबा री घरूं ही नी। अबे। वा एक बहुत बड़ी महान नारी ही। अरे। दौड़ती दौड़ती आई, उण बुढ़िया ने पड़ी देखी, बैठी करी न कह्यो, कईं होयो माजिया, कईं होयो थारे? के वो न मती वो, मैं बहुत बड़ी आस लगान आई ही। अरे। और ओ है जको आदमी कोणे म्हारे हाथे बदतमीजी करी, म्हारे धक्का वाया, म्हारे जको मारी कूटी, मने पटकी ठेड़ी। अरे। एन उण अमरोबा री पत्नी कह्यो, रे, केड़ो आदमी है थूं? आ बुढ़िया है, इणे हाथे एड़ो है जको व्यवहार नी करणो सही है, थारे मां रे बरोबर है। अरे। उण अमरोबा रे हाळी हो जको अमरोबा री पत्नी ने कह्यो कि मैं इणे हाथे कोई व्यवहार नी कीनो। ओ सब आपरे हिसाब हूं ही अण करियो है, ओ षड्यंत्र खुद करियो है, मैं कईं नी कियो। अरे। पर है जको अमरोबा री पत्नी कह्यो कि आ एक स्त्री है, ओ आ खुद थोड़ी कर सके यूं। अबे। थे बहुत गलत कियो है। उण पहरेदार ने कह्यो, आज रे बाद में एड़ी गलती करी तो मैं अठूं सदा सदा वास्ते नौकरी हूं बाहर काढ दूंला। अरे। वो आपरे हाळी तो बोलो बोलो बारे जान ऊभो रह गयो। आ है जको उण बुढ़िया ने लेन अमरोबा री पत्नी आपरे घर में गी। घर में गी न उणे जको पाणी बीजो पायो, उणके खाणो बीजो, खाणो तो किणे भावे, मैं तो बहुत बड़ी दुखणी हूँ। एन आपरे अठे आस लगान आई हूँ, मने जको कोई थोड़ी बहुत सहायता मिल जावे तो मैं म्हारे पासी जाती रहूँ। अरे। तो सहायता सहीजे तो म्हारे पतिदेव घरे आई, तो मैं थाने थारी सहायता जरूर करूँ। अरे। अब है जको अमरोबा कऊं है कि करे करे है जको बीजे तीजे दिन सोम रा वे घरे आवता। अरे। तो है जको ठगणी कह दियो कि वा घरे आई तो मैं आज की अठे जेज कर लेऊं। अबे। एन मैं काले ही जाऊं। वा ठगणी है जको जेज करी, पण है जको अमरो बा सोमरा उण दिन घरे आया कोनी। आया ही कोनी। घरे आया ही कोनी, जणो उण कह्यो, आज तो घरे आया कोनी, आज भल ठहरो, आज आई तो कहूं ठा। अरे। जणो उण आपरे जको ठगणी कहूं कीनो, अमरे बा रो घरूं ही नी, उणने जको दुख री बात हुणावणी शुरू करी। अरे। के मारे पति हा जका है जको लंबे समय हूं बीमार हा न वे गया परा। अरे। और मारे जको दो बेटा हा, वे ही मने छोड़न गया परा। अबे। मैं बहुत बड़ी दुखणी हूँ, मारो कोई धणी नी है। अरे। और मैं जको थारे भरोसे अठे लंबो इंतजार नी कर पाऊँ। अरे। मारी सहायता करणी वे तो थे ही कुछ कर लो, नी करणी वे तो मने खोटी करो मती। हमें वा अमरे बा रे घरूं ही जकी कह्यो, मैं आपने चाय पाऊं, पाणी पाऊं, थाने जको रोटी जिमाऊं, थारे तकलीफ कहूं? अरे। थे दुखी हो तो अठे रेबो करो, थारी सेवा तो मैं करूं हूं। कह्यो, मैं जको बीजे रे हाथ री सेवा मारे करावणी कोनी, चाहिए कोनी। मैं मारे घरे जाऊं, आप ही रोटी बनान खाऊं, थारे कने कईं नी है तो मैं भले कठई मांगने जाऊं, बीजू कईं करूं। अरे। जणो उण अमरे बा री पत्नी मन में विचार देख्यो रे, द्वार रे माथे आवड़ो अगर कोई खाली जातो रे, अरे। तो अपणे है जको अण संसार रे में आया ही नी आया। अरे। तो उण कईं कीनो, अमरे बा ने ओढ़ावणी बा एक सादर मिली उड़ी। अबे। वा सादर घरे पड़ी जको ले परी उण दूती ने दे दी, उण ठगणी ने। अरे। ठगणी वा सादर ले परी धन्यवाद देन उठूं रवाने होगी। अरे। आ जको ठगणी बेवती, बेवती, बेवती सीधी उण मंत्री रे घरे गी। अरे। मंत्री घरे जान कह्यो, आ सादर मने दीनी है, बीजो तो मने कईं दियो कोनी। अबे। मंत्री कह्यो, हुआ सादर दीनी जणो तो मारे हैंग सबूत आय गया। अरे। अरे थे तो मारा प्राण ही बसा दिया, बीजो तू हमें होस ही कर मती। अब उण मंत्री है जको बहुत बड़ो राजी हुओ। अबे। मंत्री बहुत बड़ो राजी हुओ और मंत्री है जको बा सादर परी ले। अबे। एन सीधो है जको दे राजा रे दरबार में। अरे। राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, महाराज, थे कहता अमरे बा रे प्रति है जको मैं गलत बात बोलूं। अबे। मैं बिल्कुल 1% ही गलत बात नहीं बोली है। अरे। मैं जो बात बोली है, वा बात बिल्कुल सत्य है। अबे। आ देखो, देखो, आ सादर किणी है? आ सादर, उठे कहूं अमरो बा हाजिर तो कने हा को। अबे। राजा ने उण मंत्री कह्यो कि आ सादर किणी, आ सादर थे आप भेंट करी जकी सादर है। अरे। तो आ कठे ही? अने जको अमरे बा री जकी पत्नी है नी, अबे। वा बाजार रे मो फिरती। अरे। एन ओसा वता रुपयों में जको सादर रो मोल करे। अबे। एन आ है जको सादर बेचे ही। अबे। आपरे दियोड़ी सादर बेशकीमती सादर है। अने जको पल्ले पल्ले माथे हीरा मोती जड़ियोड़ा है। अरे। आप तो ओढ़ावणी री तौर माथे दीनी, बाकी घर रे में तो कोई कमी है कोनी रे। अबे। एन एनी पत्नी है जको आ बाजार रे में सादर बेचती, मैं आ कम पइयों में खरीदन आ सादर लेन आयो। अरे। अन मैं एनी पत्नी ने ओळखूं हैंगी हूँ, मैं एनी पत्नी ने देखी, बिल्कुल देखन मैं पछे सादर लीनी, मैं पूछ्यो भी हो, जणो मने कह्यो जणो ठा पड़्यो, एन आ सादर देख लो, मैं थारे कन लेन आयो। अरे। राजा रे तो एड़ी री झाळ सोटी पूगी। अरे। मैं ओढ़ावणी री तौर माथे आज देखो कोई भी नणंद घरे आवे ने भोजाई ड्रेस करे। अरे। वा ड्रेस है जको नणंद बाई सा घरे ले जा परी एर गैर कोई वेती होण ने बा ड्रेस कर दे। अरे। अन बा है जको थोड़ा दिनों बाद रे मो भोजाई वा ड्रेस देख ले। अरे। पछे पूछे के वा ड्रेस किणी है, के थारे नणंद बाई सा मने कीनी। अरे। जणो भोजाई नणंद ने कहे के मारे घर री थाने दाग कोई नी। जो थे हाथों हाथ धके ड्रेस कर ली, थारे हारू तो मैं बाजार में जान ड्रेस लेन आई। अरे। थे जो धके करो इण वास्ते मैं बाजार में जान थारे ड्रेस को लाऊं, मैं तो कोई आई गई ड्रेस होई जकी थाने करूं। अरे। वा भोजाई नाराज हो जावे, राजा ने तो बहुत बड़ो क्रोध आयो। मैं जको अमरे बा माथे कितो विश्वास कियो और मारे दियोड़ी ओढ़ावणी रो दुरुपयोग करियो और बाजार रे मोय जको कोड़ियों रे भाव बेचे। अबे। हाथों हाथ अमरे बा ने बुलाया। एन अमरो बा उठे जको सीधा गया अन राजा अमरो बा ने कह्यो, आ सादर किणी है? अमरे बा सादर देखी, अमरे बा ने समझ में नी आई बात। अरे। कि आ सादर मैं आपने ओढ़ावणी में दीनी जकी है। और थारी स्त्री आ सादर बाजार रे में कोड़ियों री भाव बेचे। अरे। ओ क्यों होयो? मारे एने जको सादर रो बहुत बड़ो अपमान कर दियो। इण वास्ते थाने जको काले दिन उगते ही आपने मैं फांसी री सजा दे देऊं। अरे। अब राजा हा राजा जोगी, अगन जळ ज्यांरी उल्टी रीत। अरे। अरे डरता रहीजो परसराम, थोड़ी पाळे प्रीत। अरे। राजा आदेश दे दियो और आपरे जको सैनिकों ने कह्यो, इने जाओ जेल में बंद कर दो। हवे। काले सुबह ने मौत री सजा सुणाओ। अब अमर बा री एक ही बात किणी सुणी नी, राजा तुरंत फैसलो ले लियो। अरे। कोई आगे री विचार कियो न कोई पीछे रो विचार कियो। राजा हाथों हाथ है जको जेल में बंद करा दियो। अरे। अबे जो सैनिक लेन जावे, एक बूढ़ो आदमी हो, ले जान जेल में बंद करन ताळो दे, उण समय में अमरो बा है जको बोला बोला बैठा। अबे। एन उणे जको ताळो देते देते ताळो है कनी आगा पान है नी, कने कोई हो कोनी। अबे। अमर बा रे कने जान के, अमर बा होस मत करो, मैं थोरी कालो की मौत तो मूं टाळ देऊं। अरे। कीकर भी कर, जेड़े उपाय थोने करनो पड़ी। मने थोरे माथे पूरो विश्वास है, पर मैं राजा रे आगे बोल कुछ कह नी सकूं। अरे। राजा री दरबार रे में और भी लोग तो बैठा, अमर बा माथे सबों ने पूरो विश्वास हो। अबे। पर वे एक भी शब्द बोल एन अमर बा ने वे बसा नी सक्या। अरे। क्योंकि राजा रो बहुत बड़ो डर हो, खौफ हो। अब जको सैनिक थोड़ी उणे हिम्मत बंधाई अमर बा ने। अबे। अमर बा जेल में बंद वे गया। अड़ने कहूँ एक अमर बा उण सैनिक ने कह्यो, अरे। थे यूं करो, म्हारे घर तक एक हमासार पुगा दो। अरे। वे हमासार, आ जो आप कहानी देखी है नी, अरे। आ कहानी पूरी पूरी म्हारे पत्नी ने बता दो, और म्हारे जको बसने रो कोई उपाय होई तो हो जाई, नी तो मने मरणो मंजूर है। अरे। अब निर्दोष ही अगर हूँ, मने मौत आई है तो पछे म्हारे बसन कांई करणो? आज तो मैं बसूं, काले भले कोई मने मरवा देई। अरे। इण वास्ते मैं जको म्हारे कोई प्रकार रो लंछन लेन मैं जीणो नी चाहूँ। वा भी अमरो बा आ बात करी, सैनिक कहूँ कि ना बोले बोले कोई एक व्यक्ति ने बुलायो। अबे। एन उणने जान कह्यो, थू अमरे बा रे घरे जान घराली ने वो संदेश सुणा दीजे। अरे। वो आदमी उठूं दौड़्यो जको दौड़तो, दौड़तो, दौड़तो सीधो अमर बा रे घरे गयो। अरे। घरे जान पूरी पूरी सारी बात बता दी कि अमर बा री है जको मौत आ गई। अबे। अन राजा सुबह मौत री सजा सुणाई। और अमर बा री पत्नी उण व्यक्ति ने कह्यो कि म्हारे पतिदेव गलती कांई करी? गलती कांई नी करी, गलती आप करी। अरे। हैं? गलती आप करी। अरे मैं कांई गलती करी? आप बाजार रे मो राजा आपरे पति ने ओढ़ावणी री तौर माथे एक सादर दीनी, बा सादर आप बाजार में कोड़ियों री भाव बेचे हा। अरे। और राजा ने ठा पड़ गयो और एक मंत्री वो आपरे हाथ रे मूं लेन गयो ने आप बात ने छुपाओ क्यों? अरे। अच्छा, मंत्री आ बात करी, जो बात हुई जकी बात मने कह दे। जणो बा सारी बात बताई, जणो बा अमर बा री पत्नी है जकी बात ने समझ गई। अरे। उणे कह्यो, आप थे तोरे जाता रहो। कल सुबह मौत री सजा सुणाई। अमर बा री पत्नी बहुत बड़ी होशियार ही, उणे जको आप जाणो आंखों रे माथे जको नकाब बांध्यो है। अरे। नकाब रो बांध ने एक स्त्री रो भेष कियोड़ो सीधी है जको राजा रे दरबार में आई। अबे। वो मंत्री बहुत बड़ो राजी हो। अरे। क्योंकि उण मंत्री री मौत टली ने हाथे हाथे बहुत बड़ी बला भी टली। अरे। अब मंत्री रे वास्ते अमरो बा तो एक बला रे समान ही। हाँ। पण अमरो बा आपरी जगह बिल्कुल एकदम सही हा, सत्य हा और एकदम लाख टका मिनख हा। अरे। पर वो जो मंत्री हो, वो बहुत बड़ो धूर्त, धोखेबाज, विश्वासघाती मिनख हो। अरे। अब आपरे बसण ने खातर वो जो कठे रो कठे तक पूग्यो। अबे। अड़ने राजा रे दरबार रो अंडेरो पोर होयो है, दरबार बीखरने रो समय आयो। अरे। एन उण समय रे मो फरियाद, फरियाद, फरियाद करने एक स्त्री राजा रे दरबार में आई। अरे। मुंडे रे माथे नकाब बांधोड़ो। एन बोली बोली खड़ी ने राजा कह्यो, बोलो कांई फरियाद है? कह्यो, महाराज फरियाद है, मैं आपरे कन लेन आई, म्हारो न्याय करो। अरे। कांई न्याय करूं? महाराज, आपरे कने जो वो व्यक्ति बैठो है, अबे। वो आपरो ज मंत्री है। अरे। बिल्कुल मंत्री है। तो आपरो तो मंत्री है, पण आप मने ओळखो कोनी। मैं इणी पत्नी हूँ। अबे। इण म्हारे हाथे ब्याव कीनो। अरे। इण म्हारे हाथे ब्याव कीनो। ब्याव कियो। और मने कह्यो कि मैं आपने जको म्हारे घरे राखूं। 12 साल होया है मैं इण इंतजार रे मूं अलग रेवूं और मैं जद कदी इणे घरे जाऊं तो मने वो रेवण दे नी, धक्का मुक्की कर मने बाहर काढ़ दे, मैं बहुत बड़ी दुखणी हूँ। अरे। और मने बहुत बड़ी दुखी कर रही है। म्हारो न्याय करो, आपरो मंत्री, आप न्याय क्यों नी देवो? राजा कह्यो, बिल्कुल आपरो न्याय होई। अरे। कह्यो, मंत्री, आप इणे हाथे ब्याव कर दियो अन घरे को आवण दो अन मारो कूटो, इणे हाथे बहुत बुरो बर्ताव करो। अरे। आ कठे री इंसानियत है? एन मंत्री कह्यो, महाराज कांई बात करो, मैं तो एक ब्याव कीनो, बा म्हारी स्त्री घर बैठी है। अरे। मैं तो कोई दूसरो ब्याव ही नी कीनो। हैं? दूसरो ब्याव ही नी कीनो। राजा कहे, और आ कहे कि मैं इणी पत्नी हूँ, थे को ब्याव नी कीनो। अबे। तो आ झूठी थोड़ी बोले एक पत्नी, आ बिल्कुल झूठी बोले। पर मंत्री जी ने कहे, ओळखो? मुंडे ढकोड़ो, मैं ओळखूं कीकर? अरे। उण स्त्री कह्यो, मुंडे माथूं नकाब तो मैं हटा देऊं। हाँ। आपरे जो मुंडे रे माथूं वो नकाब हटा दियो, फेंक दियो। अरे। और मंत्री कह्यो, महाराज, इण स्त्री ने मैं आज दिन तक कदी न तो देखी है और नी मैं इण हाथे कोई ब्याव कीनो, नी कदी बात करी है। अरे। राजा ने कह्यो, महाराज, वो आदमी झूठो है। राजा कह्यो, थारे कने सबूत कई है? तो उण स्त्री अमरेबाज री पत्नी राजा ने कह्यो कि इण कने कई सबूत है कि ओ मारो पति नहीं है? जणो उण मंत्री कह्यो, महाराज, मैं 100 टका बात करूं कि इण स्त्री ने मैं कदी देखी नहीं। अरे। जणो बा है जको कागज अन पेन लान दिया, राजा, अगर आपरो मंत्री हासो वे तो इण डायरी में लिख दे कि मैं इण स्त्री ने कदी देखी नहीं। अरे। मंत्री कह्यो, मने किण बात रो होंको आवे, लाओ कागज लाओ। वो कागज परो लेन लिख दियो कि इण स्त्री ने मैं इतो मोटो होन कठे कदी नी देखी। अरे। मैं इण हाथे ब्याव करने री बात तो घणी है। चलो, वो कागज परो लिखान राजा ने कह्यो, राजा, वो कागज आपरे कने राखो। महाराज, मैं इणी पत्नी को हूँ। अरे। मैं हूँ आपरे अठे नयो आदमी है, सलाहकार रूप अमरो बा। अरे। उण अमरे बा री पत्नी है, अमरे बा री पत्नी। और इण आदमी आपने आन कई कह्यो कि आ सादर मैं कठी बाजार रे मों बेचे ही, मारे कनूं लेन आयो है। अरे। महाराज, मारे हाथे बहुत बड़ी ठगी हुई। मारे हाथे ठगी आ हुई, कोई एक गरीब बुढ़िया मारे अठे आई, एक रात भी री, पर बहुत बड़ी गरीब ही, मारे पति घरे नी आया, उणने मैं कुछ देवण में सक्षम नी। अरे। इण वास्ते आ सादर मारे कने, मैं सहायता रे तौर माथे उणने दीनी। अरे। बाकी मैं कठी बाजार रे मों कोड़ियों रे भाव इण सादर ने बेची नी, नी मैं जको कीमत करने वास्ते गई। अरे। वो आदमी झूठो है और वो आदमी कहे कि मैं इने ओळखूं ही नी, देखूं नी। तो इण आदमी काले पर में तो, काले तो मने बाजार रे मों इने देखी है, तो आज इण इनकार कीकर कियो कि मैं देखी कोनी। अरे। मैं पत्नी इणी कोनी, मैं हूँ अमरो बा री पत्नी हूँ। पर वो आदमी नट कीकर सके, अन काले देखी है तो आज वो नटियो क्यों? अबे। राजा इण बात माथे विचार कियो, कह्यो, मंत्री जी, काले आप इण स्त्री ने देखी है तो आज आप नटो के वास्ते? अरे। मंत्री रे तो चेहरे रंग चेंज हो गयो है। क्योंकि उण तो देखी आप कोनी कदी, अमरे बा री पत्नी ने वो तो ओळखतो ही कोनी। अबे। उण तो खाली ठगी ज करी। जणो है जको उण पत्नी पूरी सारी बात बताई। बात बताई जणो राजा आदेश दियो आपरे उण सैनिकों ने, अमरो बा ने हाथों हाथ बुलाओ दरबार रे में। अरे। अमरो बा ने दरबार में बुलाया, बा सारी बात देखी ने अमरो बा बोला बोला खड़ा है। और राजा उण मंत्री ने कह्यो, मंत्री, थे बहुत बड़ी दुष्टता करी है और थारे माथे पूरो विश्वास है जको मारो उठ गयो। अरे। और थे थारे बहुत बड़ा पद पावण सारू दूसरे रो हाथ करणो चायो और दूसरे हाथे धोखो और विश्वासघात करणो चावतो। अरे। इण वास्ते जा, थने मैं जको जिंदगी भर जेल रो ऐलान करूं और तू जिंदगी भर जेल रे मों ही हड़ेला। अरे। राजा हाथों हाथ उण मंत्री ने जेल रे मों बंद कियो और उम्र कैद री सजा दीनी। अरे। और अमरो बा ने वो ही मंत्री रो पद दियो जको उण दुष्ट मंत्री कने वो पद हो। अरे। और अमरो बा एन अमरो बा री पत्नी दोनों है जको आपरे घरे आया है, एन गांव रे मों है जको अमरे बा ने माला पहरान स्वागत कियो। अरे। क्योंकि एक गांव रे मों अच्छो इंसान, गांव रो भलो करनियो इंसान, वो कठे आगे जान करने बुरो नी कर सके। अरे। और राजा उणने जको बहुत बड़ो पद दियो, एन दुष्ट आदमी ने सजा दीनी, उणने जको अमरो बा री पत्नी री सूझबूझ। अबे। वो वे अमरो बा एक न्याय करने वाला मिनख हा और आखिर में न्याय री जीत हुई। अरे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।